कहिए। शल मदीने पार दे कादिर मुंहिंजी क़िस्मत करे, गुंबदे ख़ज़रा ॾिसां मुंहिंजी दिलि ठरे, मुंहिंजो मन ठरे। शल मदीने पार दे कादिर। आका जी आमद मरहबा, सरकार जी आमद मरहबा। 12 रबी अव्वल जे पुरमसरत मौक़े ते तमाम आशिकान रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे जश्न ईद मिलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जूं लख लख मुबारकूं। हाथों सिंध में पारां यूसुफ आसकण मंगरियो, नुमाइंदो न्यू मेहरान न्यूज़ उमरकोट। समर आहियां, कोई समर कोन्हे अदा, हितिड़े रहां थो सिंध में, मिठड़े मोहम्मद खां जुदा। हाँ, कीन निकिरे थो कुणो ऐं पंधु आ।